हमारे नीलाबाई सुंदर असे 100 रुपये कार्यक्रमेन सुरुवात कीदी। हा वा। पण काय वेगो? गमत असं विला। कसं? अब आत बेटे जको सेन विनंती छ। हा। तम आबे लगू सांभळे छो, भजन चालू वेरोच। हा वा। कोनी का? वा। 1 रुपयान दी बाजू छ। वा, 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 वा। 1 रुपयान दी बाजू छ। हा। चित आणि सांभळो लो। हा। चित आणि पट। दी बाजू छ दी। कोनी का? हा वा। याडी चलेगी। हा, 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 हा। बापू लार ठालो रेगो। रेगो। कोनी का? हा वा। जेर माटी पेलो चले जाव छ। हा, हा। वर बापडी लार ठाल रे जाव छ। रे जावच, रे जावच। कारण एम दोई मोठे छेई, एम कोईच मोटो कोईच छेई। हा, पण आब तम लगा दिने छो। आब लगा मेले छो, हमेन गमत असं खेत तमारो छ। हा वा। हमेन बलाय छो निंदाळेन। वा, वा, वा। जार वकडे हमेन रोजगार द्याळ छो काई? हा, तोन गप रुवेम निंदाळ काढ आब तू। हा, रुवेर माई। कत गी वो? हा, चलेगी बारो। चलेगी बारो का? वा, वा, वा। हनु बेसळू मार्कन मा बेटो जुवान। हा, वा, हा, वा। बाई मनक्या चबर चबर आगाऊ कहा बोलती हुई। उदे। माटी मनक्या कन जतरी सहनशीलता छ ओतरा बाई मनक्याम सहनशीलता छेनी। छेनी, छेनी, छेनी। यंदुन आवडीक वात गटा जात वचक वचक कहा करते हुए। अरे म तोन आतिरोसच क्यो तर लोहार माई जाण्या कन हात दकाळ मको, आज तार लार सनी दिकारी छोरा। सनी छेनी रे। हा, हा, हा। मोटो छेनी रे, दुनिया मा कोई मोटो छेनी रे। मोटो छेनी रे, दुनिया मा मोटो कोई छेनी रे। मोटो छेनी रे, दुनिया मा कोई मोटो छेनी रे। छेनी, छेनी रे, दुनिया मा कोई मोटो छेनी रे। ना बाई मोठ। हा, ना माटी मोठो। सारी समाजेन येंडपणेम काढन भजन गायन चल जार छे। हा। ये लोकून म तो केरो छु, इधर बेर लोकून मतच बलाव, इमानदारी केरो छु। अरे। यंदून काय आहे नी रे? उदे। यंदूर कन भांडवल जी छ। हा वा। ई मोटो, ऊ मोटो, वचक वचक करायची। हा, हा, हा। अब करत वचक वचक। हा, हा। छेनी, छेनी रे, दुनिया मा कोई छेनी रे। छेनी, छेनी रे। करण राम कनीराम राठोड मार काका श्री समती 21 रुपया पारितोषिक आयो। हा। वंदूर सातोम सात हरिभक्त परायण हमारो रामरावजी महाराज खपाट पिपरी नाईक नगर वंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आय। हा। हानो काहीतरी रेणू विला। वा, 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 वा। हा? हा नी। हमाराच माटी मनक्या पिसा देरेच। हा वा। माटी मनक्या पिसा देरेच। हा। आणि एवढी कच बाई हो। हा। तमेन एकांद रुपया देणं हे नी काई। हा वा नी। पोतड्या माईती काढे तो एवढी बेटे जको कुटच परबाती पकडन। तोन समाळेन पिसा दिनो तो। हा। का काई छोडेन पिसा दिनो तो, छिचारून पोसुक तोन पोसुक। उदे। परमिशन आंगड्या लो। हा। ए छेनी, छेनी रे। दुनिया मा कोई मोटो छेनी रे। छेनी, छेनी बाबा। दुनिया मा कोई मोटो छेनी रे। रामचंद्र जाधव राहणार कवठाळी तांडा, वंदूर सामती 51 रुपया पारितोषिक। सुभाष बधु राठोड बंधुराजे सामती 101 रुपया पारितोषिक छ। ए, पेलो काती वेतो कोनी काई। वेतो सुने वत पाई। वा, वा, वा। वाचले नी रे। दुनिया मा कोई मोटो छेनी रे। छेनी, छेनी रे। दुनिया मा कोई मोटो छेनी रे। हा। आत्माराम पांडुरंग राठोड, ये मार याडीर देवर, वर सामुती 21 रुपया पारितोषिक आहे, धन्यवाद छे। हा, हा। कोनी का? हा। काय केरोच भजन? हा, हा। कोई छेनी। वा, वा, वा। काती काई कोनी वेतो भाई। सुने एक पाई। बोला, बोला, बोला। वाचले नी रे। दुनिया मा कोई मोटो छेनी रे। छेनी, छेनी रे। दुनिया मा कोई मोटो छेनी रे। विषय काई दिने छ? हा। विषय काई छ? बाई मोठ का माटी मोठो? बराबर। बुडका तिला महाराज। सांभळ। राम्या, तू ही चुकडा हात घाल। चुकडा हात घाल मत तू। माटी तपे लागो अब। माटी कत्ती आयो? हा। आणि बाई कत्ती आई? हा वा। बाई केरकन जन्म लिदी? लिदी। आणि माटी केरकन जन्म लिदो? हाई देखा। सिद्ध वच। हा। कोनी का? हा वा। नी तो गमत अशी वेगी। काय वेगो? गमत अशी वेगी। कसो वेगो? नीलाबाई सरीक हुशार बाई र। हावनी। गण्या सरीको माटी र। माटी, माटी, माटी। गण्या चलेगो मुंबई कंपनीमा। हावा। मन केरी छेनी। हा, हा, कंपनीमा। 2 कुंटलेरोच कची, 2 कुंटलेरो। हा, मस्त केला गयो। 2.5 किलो का हाथ है नीला। तू देख। संभाल के रहना यार। हा, हा। बराबर। हा, येन माटी कच माटी। हा, हा। काका, हा। काय कच पेनार लोक कच मुओ माटी अन जीवत बाई। हावनी। माटी मनक्या हलाली खाय कोर दी, एक ठ्याकाती सुद्धा करत। उदे। राजूदास महाराज खर वात छ। हा। कारण मनक्या कनाई म मोटो छु करन केन बनेनी। हावा। आपणेती मोटो घणे छ। हावा। बारक्यासो छोरा आपणेती विद्वान रच। रच। ज्ञानेती मोटो रच, कमी केतवायनी मारती महाराज। हावा। पण हे लोक काय करत मालम छ? काय गो? हा। हा। येंदु वो काय किदी? काय किदी? गण्या चलेगो कंपनीन। हावा। हा? हा। आणि लीला आई। आई, आई, आई। लीला। आई। आई। हा। घरेम डोकरा बीमार। उदे। केरो? केरो? वरो। हावा। म्हणजे वर बाप बीमार। हा, हा, हा। बाप बीमार जना दवाखान्यान लेन गी। गी, गी, गी। अब दवाखान्यान लेन गी जना येरकन खडकूर खरो छेनी। हावा। धणियातरी धमक छेनी पैलवान टांडेम। उदे। चलेगी सोनपेटर दवाखान्याम। हावा। डॉक्टर वळकीरो। वळकीरो। वतले जान इंजेक्शन गोळी डोकरान करा नाकी। करा नाकी। अब करा नाकी जना। हा। डॉक्टर बाहेर निकळेर वणा के लागो, लीलाबाई। हो। बिल द्या की। हा। ई केला गोळ काळीरो छ। हा। डॉक्टर साहेब, हा। माझ्या वडिलासारखं हा, तुमचे वडील समजा। हा। एवढी बार जाऊ द्या। जाऊ द्या। बार काढ दिनो। काढ दिनो। याडी 15-20 दाडेर बाद डोकरी वर बीमार पडगी। पडगी, पडगी। नीलाबाईरी याडी बीमार पडगी। पडगी। बीमार पडगी, लेगे इंजेक्शन गोळी करा नाके, सलाईन चढा नाके, निकळी बाहेर। हावा। जना केलागो डॉक्टर, बाई। बिल। बिल द्या की। हावनी। डॉक्टर साहेब, हा। तुमच्या आईसारखी माझी आई आहे। हा। हा। केर क्रेडिटेप केरी? हा, हा, हा। मालकेर क्रेडिटेप केरी रे। हावा, हावा। हा? बराबर। हा। काही एक दाड मीना 15 दाड हेगे। वेगे, वेगे। नीलाबाईच बीमार पडगी। बाईच बीमार पडगी। अब येन सव पड मेली, कु बोल बचन कळू, माटी मनक्यान कु फसाणू। हावनी। जना केरी ती मेनका फसायच करन। हावनी। मेनकाती लोक फस जाय। हा, हा। पायल घायल कर नाके कच। हा। अब तो म घायल हियो कोनती, अब घायल हेयाळो छु। हा। कोनी का? सुरुवात छ भजनेर। हा। इंजेक्शन गोळी करा नाकीन बाहेर निकळी। हा, हा, हा। अब येन कत केतवारस। हा, हा। डॉक्टर साहेब, हा। तुझ्यासारखी टांडरी, हानू केतवायनी। हानू कत केतो। हावा। हानू केतो आज काय? हा। केतवाय। हावा। छेनी, छेनी रे। इले लई, कुणचो लकेवाळो? एकणाच केदो, मार टाइम मत घालो एमा। हा। कोनी का? हा। कारण अंबादास नामदेव पवार, देवीनगर, मैनाबाई अंबादास पवार, देवीनगर, येंदूर सामती 51 रुपयेरो पारितोषिक आयो। धन्यवाद। पहिले कुठेच नव्हते काही, जा, जा। कमत, कमत आप। रे दे, रे दे एक बार। पहिले कुठेच नव्हते काही, अवघे उरले शून्याच्या पायी. तिथे एक ढालगज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली. हा। ती मूळची होती कन्याकुमारी, हा। बाप तिचा ब्रह्मचारी. वा, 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 वा। आणि आंग के दिने, हा। कान्होबा तेरे तेरे ते केला गो। ते। हा। वत के काय कान्होबी तेरे ते के? होड। बाईरो निशानच छे होत महाराज। छ मायरो निशान? छेनी। छेनी? हा, हा। तारो काई थारो छेनी। हा, हा। म तोय कुछ केरो छु। हा, हा। तू केरकंती पैदा हुई? हा, वा। हा? हा, हा। तो याडी कुणच, बाप कुणच? वा, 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 वा। तो पार्ट सिद्ध वच। हावनी। पार्ट नु सिद्ध वेनी। वेनी, वेनी। वचक वचक करेती वेनी। वेनी, वेनी। वन मूळ पाया आचो लागच। हावा। हा? हा। मुळेम हुकरो, मुळेम। हा? हा। जका जको नेळेती देखरो, तारो पाया बुडे माई हुकरो। जको जको नेळे माई हुकरो, तारो पाया बुडे माई हुकरो। देखो देखो नेळे माई हुकरो, तारो पाया बुडे माई हुकरो। देखो देखो नेळे दीदी हुकरो, तारो पाया बुडे माई हुकरो। देखू नेळेती मन दिकारो। हा, तारो पाया बुडे माई हुकरो। तारो पाया बुडे म हुकरो। हावनी, हावनी, ऊपर ऊपर कत चालेची। ऊपर ऊपर कु चालेची। हा, हेटा, हेटा। हा? हा। देखून ती सारी दिखाय। देखून ती सारी। चारी वडी वेतोर थळा थळा। सांभळला। एक माटी आसो र। कसो रे? दी विषयेर प्रारंभ छ विला। हा। म दोई विषयेर के देवाळो छु। वा, वा, वा। बेटे जको चातक पक्षी छ। हुशार लोक। जनी एक माटी डिलेन घाम फुटो। हा। एक विषयेर माई छ। हवा। जेरे, हा, जीवेन घाम फुटो। वा, वा, वा। आणि वो परसीना कंती पाणी तयार हो। हा। कोनी का? वा, वा। आणि एक विषय आसो गारो छ। हा। एक विषय, हा, आसो गारो छ। हा। चारी वडी वेतोर जळा थळा। छेनी कोई पराई निरामळ। बोला, बोला, बोला। हा। देखो चारी वडी ना दिखारो। तारो पाया मुळे माई उगारो या। वेळो दिवे दिसे ना दिखारो, तारो पाया मुळे माई उगारो या। असो पायार। हा। चारी वडी जलाशय छ। वा रे वा वा। चारी वडी पाणी छ। पाणी छ। आणि चारी पाणीर माई, हा, जना केरी उत्पत्ती छे। छेनी। कोनी का? हवा। कोनी का? बराबर। केरी उत्पत्ती छेनी। वा, वा। झाड छेनी, पहाड छेनी, पशु छेनी, पक्षी छेनी। छेनी। कोनी का? वा, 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 वा। देखे ना? हा, हा। सृष्टी छेनी। छेनी रे। पछ वो जागे कुण र? कुण रे? कुण र? हा, हा। बाई र का? कोनी रे। तार याडी र का? कोनी। हा। हा, हा। तोन हाक मारू कच सगुणा मावे। हा, वा। हाई वरल वाच वर। वा, वा, वा। जेन गण लागो ऊ वरल वाच। हा, वा। जेन गण लागो कोनती परल वाच। हा, वा। पछ कुण मोटो छ हाई सिद्ध करन देखा। हा। कारण मोगरा तांडेर माई कार्यक्रम हेच आहे विला। वा, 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 वा। कार्यक्रम हा, वेच आहे। वेच आहे। हा, वा। ना भूतो ना भविष्यती। हा, वा। कोनी का? हा। जेणेकरून आपण जरी आते ती घरतन गरगे। वा, वा। तो सवार आठवण करीच आहे, काही कार्यक्रम राते नंबर 1 वियो रे। वियो, वियो। हमेन आळस आई कोनी हाई तोही नाम निकळीच आहे। हवा। कारण, हा, ये भजने सारांशे रूपराई सुमन संजय पवार जमाई, ये जमाई राजा सामुती 51 रुपयारो पारितोषिक, संजय प्रभू राठोड, तुकाराम तांडा, वो भी जमाईच, वंदूर सामुती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। हवा। कोई छेनी, हा। आणि जनावत काय वेगो? काय रे? हा? हा, हा। मोना सुतोर, आहा गेरी निंदेमा। राजा मारो सुतोर, गेरी निंदेमा। मारो सुतोर, गेरी निंदेमा। वा, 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 वा। ए राजा मारो सुतोर, गेरी निंदेमा। देह मारो सुतोर। गेरी निंदेमा। ए राजा मारो सुतोर, गेरी निंदेमा। धन्य तो केणु रे पोसे वाळे ना। जलाशय माय वेतो देकर बेन। वा, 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 वा। सांभळायला कसो रे? हा। मज नाही माय, हा। मज नाही बाप, बाप। मज नाही हात, मज नाही पाय, मज नाही गण, मज नाही गोत। पछ कसो रे? हा, हा, हा। लुंडतो मुंडा केर जावो ना। वा, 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 वा। सागरे मा सुतल रे आसन घालेना। काही वन केळो रे, गेरी निंदेमा। ए राजा सुतोर, गेरी निंदेमा। मारुती पवार ढिगुळ तांडा। अते ज्ञान लेला केनी कोनी भांडा। बोला, बोला, बोला। 101 हनी रे। गेरी निंदेमा। मारो सुतोर, गेरी निंदेमा। ए, हात छेनी, टांग छेनी, छेनी वन कोई। मुंड मुंड सुतवेरो सोमा गोसाई। सारांश रूप रे। गंगाधर भाऊराव जाधव, ये मार बंधू राजे सामुती 21 रुपयारो पारितोषिक आयो। हा। या। हा। जना काई खद खद वासरी ती। वा, वा, वा। निया? हा, अबई हसत। जना काई खद खद हासी तम। अबई हसत। मग खुर्ची परती देखरो तो। हा, वा, वा। तमेन वाटो कोनी मोदी सरकार आया तो। उदे। हा। तमेन पिसा पुरारोच कोण? कोण? माटी पुरारोच माटी। हावा। जेना? हा। अरे, जेना फडणवीस केरेचा, एकनाथ शिंदे केरेच, ओरो भेनोई म। उदे। आ म भेनोई छू करन तमेन दाम आवरोच। हावा। तमेन कुण दच? हा, द्याळी, द्याळीच महाराज। कना? हा, द्याळीच, आप दुसरे फेरेन दाचा गेरीच। काई मंडळी भरीच कच, हमार पुरी मंडळीच कच। हावा, हावा, हावा। बराबर। पहिला वार्डेम कोई फार्म भरिये। भरिये, भरिये, भरिये। पण चौथा वार्डे माईती निवडून आवळो ई भादर छ, येन सरकार कुणसो कच कळच की? हावनी, हावनी। चले गे वो राज। हा। चले गे। हा। 15 वरस री। हा। लोक हानू रकाडे कोनी, बाई मनक्या चरको कोनी बोलणू। हा वा। कैलासवासी शिवाजी गिरधारी राठोड ये मामा श्री सामुती, हा, 51 रुपयारो पारितोषिक आयो। वा, वा, वा। विला भजन काई करो, ध्यान दा वातेन। हा वा। हा? हा। 15 वरस बाई मनक्या राज किदी। किदी, किदी। किदी। हावनी। इंदिरा गांधी 15 वर्ष राज्य किदी। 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 हा। सोबत बाई मनक्या र। हा वा। मारे कुण? हा। याडी तम बोलो मत, या म सवार आवळो कोनी। हा, कोनी, मतदान तार साम नाकरीच बापू। 15 वरस री, 15 वरस। हावा। लोक गोळी घालन काटो काढना के। बराबर, बराबर। D D D D वराळना के। हावा। कत कत लागीन काई नी, आप तमेन कसेन कुम। हावा। माटी मनक्यार नाद न कळणू। वा, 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 वा। माटी मनक्या ये बेटे जको एक बार सांभळिये, दी बार सांभळिये, तीन वेळा सांभळिये। हावनी, हावनी। चौथी बार इमानदारी केरो छू, हनु टांग रोपन कान सुलीम ठाका दच। उदे। पचकू करो छो तम। हा। मार नाको या। हा, हा। एरकन कसेन रू। उदे। मारे। मार कान पडोच बेरो हेगो गजे के। हाय नु के नी हो। हा वा। मारो तो मारो। हा, हा, हा। तो सवार दकाळू छू, कच काई? के नी, के नी। के नी। हा वा। विष्णू महाराज कच काई? के नी। कच के? हा, हा। पछे का बोलत चरको, का बोलत माटी मनक्या? वा, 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 वा। येंदुन मालम छ अतरा को। हा। आणि ये मार चोटीप जान बेसस। उदे। 2 किलो, कतरा कुंटलेर के? 2 कुंटलेर के लागे। 2 कुंटलेर। अरे खाए पिए वाळो चिकणो चट छनी ऊ। हाव रे, असे झिरपे झिरपाय वरला लागस महाराज। ई काय वच नु? हा। काय वच? हा। काय वेगो महाराज? काय वेगो? कोई तो छेनी ग नाना गोपा। कोई छेनी बाबू रे। आज मारे सोबत। सांभळन रविला। हा, काय वेगो? मारी याडी पिसा देरी जना परल बाई कच, रीच द मत है। हा, सर। वंदा कच। हा, दच, दच। अजे मेहनत करो जेन दोनी। हा वा। म हबाल दिटो, अब मन पिसा देरी जन वन करे थांबनी। उदे। कच। हा वा। हा। को, नाम को, नाम को, नाम को, नाम को। खट, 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 खट। आयसाबाई पवार, ये मार माता माऊली सामुती 21 रुपयारो पारितोषिक आयो। हा। हॅलो। वा, वा। असो काय? छोडे दा। हा। जन काय वेगो विला? काय वेगो? काय वेगो? हा। पाणी रे माई, एकरा रे ना। ए! आले, आले। आले जाने सुतो रे छोरा। पाणी माई जाने, ए नबिस्ताने ना। एक कमळ फुटेन, कमळ जारी रा। एक आकाशेन, हनुमत बेटो रा मेरी। देवा, ए हरि मारो सुतो रे देवा। ये भजनेर सारांश रूप रे, हरिभक्त परायण हमारे गुरु समान मारोतरावजी पवार साहेब, हमारो डिगोळेरो, हा। हमारो प्रेमी, वा, वा, वा। हमारो कविजन, हा। वर सामती 101 रुपयारो पारितोषिक आज। धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात छे। हा, वा। पण गमत आस, जनावर नाभी स्थानेन। हा। जेन रंग छेनी, छेनी। जेन रूप छेनी, छेनी। जेन याडी छेनी, छेनी। जेन बाप छेनी। हावा। विषय सुरुवात छ विला। हाव नी। कोनी का? बराबर। हनु दृष्टांत केरोच, विषय केरोच। हा। आणि वतरा घणम उंडो जायेर छेनी। हा। सेरकन मोटो मोबाईल छ। हा। भार जाव, यूट्यूब खोलो न यूट्यूब मांगन देखो, गणेश वात केरोच खोट छ जो। हाव नी। बराबर। चूक बोलेच नाहीस महाराज तू, लबाड भजन बोलेच नाहीस। आणि तू जर लबाड भजन बोलो तो एवढी झिलकरी जागे पण जाय। ए, का रे? हा? हानू कोनी। तू चूक बोलेच नाहीस नी। कहा? हा, हा। तोन एक वात केरो जको सांभळ विला। हा। वात अस। हा। कमळ काय किदो? काय रे? कमळ कच्चारो छ। हा, हा। अरे जेन जमी पाणी माईती कमळेर कोंब फुटीच महाराज। हा। कमळ मात्र आकाशेन जारो छ। वा, वा, पण वा। कतरा? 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 हा नी। लांबी रुंदी छ वोन, लांबी रुंदी। लांबो छी का छोडो दीवाना। आता लांबो कोनी तारो रे। लांबो छी का छोडो दीवाना। तू लांबो छी का छोडो दीवाना। काय केरो छ? भगवान कसो छे? हा, हा। लांबो छी क चोडो दीवाना। अंत लागो कोनी तारो रे। लांबो छी क चोडो दीवाना। अंत लागो कोनी तारो रे। लांबो छी क चोडो दीवाना। अंत लागो कोनी तारो रे। 12 योजन कमळ जारी देखा आकाशेन। अष्ट पाकुळे वेती वै कमळेन। खेळ केनी कोनी लागो रे दीवाना। एकंदी कोनी। हा। 12 योजना दूर गी। वा, वा, वा। अनु कमळ ऊपर चलगो। हा। जना वन अष्ट पाकुळी हुई। वा, वा, वा। कहा केरो छु? हा। म माटी छु। छी, छी। मारो जन्म कत हुओ? हा, हाई। म केरो छु। हा। म मार मुन खेळ क्याळो छु। हा, वा। पण म केरो छु तार याडी कती आई जको क। हमार बाप काचा। हमार बाप काचा। हा, वा। बाप। हा? हा नी। ए बेटी जको याडी हमार बापेर लार आई छ। हा नी। हाव नी। हा। का हमार बाप वंदुर लार गेच। हुडरे पर तू। नाना। हाव नी। नाना, तार वाया हेगो छ। भगवान। भगवान। मरे राम। उदे। हे कोणती? हा, तारे तू एक काम कर। हा। पण एक काम कर नी। हा। अब एक काम कर। हा। 70 वर्ष हेगे। वेगे, वेगे। कसेन वाया कर्याळो छी मरेन दुसरेन फसाय तू। हा। मग विनोद कर्याळो मनक्या छू, रीस कर मत तू। हा। हा, शेवटेर फायनल आपण तो येन बोला। हा। मग विनोद कर्याळो मनक्या छू। हा। हा। हा, शाबास। राईट। वा। राईट। बस। असो मनक्या चावच। खरो पॉइंट। तू लांबो छी का चोडो दीवाना। लांबो छी का चोडो दीवाना। राम कनी राम राठोड वर सामती 21 रुपयारो पारितोषिक आयो। हम लढाई मारेवाळो सुज्ञानी मनक्याच बडा थांबो। हा। जरा वो हम का केरे छा, मार केरो कारण काई छ? हा। अरे काय वात छ बा? हा, चालेल। चालेल, मारा तारतून चालेल। हा। लांबो छी का चोडो दीवाना। 12 योजन दूर गीचा एक कमळ। आलेशान सुटो वेळो सती निर्मळा। बोला, बोला, बोला। खुने मावत जावा दीवाना। 12 योजना दूर चलेगी। वा, वा। जेन अष्ट पाकोळी केरेचा। हावा। जेरकंती आठ दिशा निर्माण वेवाळी छ। हावा। कोनी का? वा, वा, वा। चार मुख्य दिशा। हा। पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर। वा रे वा। उपदिशा चार। हा, हा। आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य। बराबर। म तोन आबई केरोचू विला। हा। तार वाया योजना म तोन केदूचू जा। हा, मनच क। वियोच। हा, दुसरे पत्रे भाटा मतलब मनच क। तोन को, म काई के, हा, हा। ऊ तोई मन काई के, मार काका रे, कोई काई। तमज गडबड कररेचो ठालो पालो। हावा। मार केर वात अस, हा, की डोकरी आंगांग चाली की डोकरा आंगांग चालो। शाबास। वा रे गबरू। येन कचू वाघ। हावा। अरे, राजू महाराज, हा। मारो जना वाया यो। हा। हा? हा। मारो वाया, तमार होणा जको डोकरी हात पकड़े जना डोकरी लार जको नवती ती। हावनी, हावनी। अन मारो वाया यो जना मन नवलोरी ढुस मारी, सरसर चालन घरेन निकळ। उदे। अतरा फरक छ काळेमा। हावा। का काळेम फरक छ? हा। अबे रे येतडू ही वशत छ। हावनी, हावनी। ये पुडी खाकान मररे जो नवलेरी लार खिचच नाही, लार ती कचरो। नवलेरी केरे उशीर तडके मररो छ। गणगण फरन चटको घरेन निकळ। आवडा फरक छ रे। हावा। कारण एक युगेर माई। वा, वा, वा। जना अष्ट पाकोळीर माई। हावा। जेर नाम? हा। जेर नाम? काई रे? महाविष्णु तो नाम पडो। चारी छेनी बाप छेनी वेतो निर्गुण। बोला, बोला, बोला। वाते ध्याने महालेला दीवाना। करण भजनेर सारांश रूप रे। सुनीता पंडित पवार आणि मंडूबाई हाई बेटी वंदुर सामती 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात छ। वा, वा। कोनी का? हा, वा। गमत अस। कस? गमत अस। अस। हा। जन वोर माई, हा। जन महाविष्णु केरेचा, हा, वा। उ छोरा जन्मो। वा, वा, वा। उ छोरा जन्मो। जन्म लिदो छ। हा, वा। कोई हा। काई छेनी। हा। अब आपण एक काम करेर छ विला। काई बापू बोल। हा? हा। ई बापडी कती जन्मी। हा, येरो काई छ यार, याडी। येर कुळ काई छ। हा, हा। येन याडी छ क छेनी, म कसेन कूं छ करन। हा, वा। बाप छ क छेनी। हा, वा। आतेती विषय सुरुवात करो। वा, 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 वा। कोनी का? हा, वा। वचक वचक भजन करन हानु चमकायर छे। हा, वा। कोनी का? हा, वा। म कूचू। हा। विला। हा, बोल। काल परमेदाड जको म घरे वेतो। हा, वेतो नी, वेतो नी। काल परमेदन? हा, घरे वेतो। घरे वेतो। हा, वा। जना मन देखेन आमेले। बापू मरगो रे आबा। अतरा गोरे पानेन? हा, गोरो पान। मारावडा स्मार्ट कोई छेनी। छे, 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 छे। फक्त लाईट बंद हे जाय, तो आत मनक्यान लाभेनीच बी महाराज। अतरा गोरो छेनी। अरे मन देखेन आमेले केरो छू तो। कशान देखेन आता? गणेश महाराजेरो घर कच करन राजूदास महाराज खपाट पिपरीती आमेलो। उदे, हानो। काय मार काय वाया सारू आमेले। कोनी, कोनी। येंदून कळेनी जन काई केवाळो छू म। हा, हा, हा। अरे करण, हा, हा। वातेम भूल पडच, वातेम भूल। कोईच मोटो छेनी। हा। माटी बिना जगेमा मान छेनी। माटी बिना जगेमा मान छेनी। माटी बिना जगेमा मान छेनी। भिया बिना भाईमा मान छेनी। भिया बिना भाईमा मान छेनी। माटी बिना जगे मान छे। जगे मान छेनी। हावा। माटी बिना हा, हा, हा। बाईर शान छेनी रे। छेनी रे। छेनी। हावा। हा? हा। ई केरी छेनी म मोट छू। छेनीस। मोट छ? कतेती मोट छी तू? तू कुंवार छी? हा, हा। कुण कच? काय? कुण कची कुंवार छ? को? अरे मालके सोई बाल बच्चा हिये कोणती? हा, हा, हा। शास्त्र लेख छ। पगेम जोडवा छ। छ। गळेम मंगळसूत्र छ। छ। कपाळेम कुकू छ। हा, हा। आणि वर मालक रामदास महाराज केरोच म छू। उद्या बराबर छ। बराबर। पॉइंट लायचा आहे, भजनेन पॉइंट चाय। हा। जेन मुकाबला करे छू पॉइंट आयचा आहे। हा, हा। तो भजन छ। हा, नी। मी तो काई कळारो छेनी। छेनी, छेनी। काई कळारो? छेनी। छेनी। हा। माटी बिना जगेमा मान छेनी। धन केळु महाविष्णुन। चिंता तो पडीच देवेन। माटी बिना जगेमा मान छेनी। भजनेर सारांश रूप रे। हमारो गोरमाटीरो हीरा PSI साहेब, साहेबराव धनसिंग राठोड, ये हमारे PSI साहेब सामती 51 रुपया पारितोषिक छ। हावा। कोनी का? बराबर। आपणे सरी कतरा गुन्हेगारेन झडप मेलोच को। हाव नी, हाव नी। हा? हा। बाई मनक्या आई है, माटी मनक्या आई है। हाव नी, हाव नी। पण वो माटीरच कदर कीदेवी। हा। बाई जर केस करेन आई तो वो काय क्या? हा। मालक कुठे आहेत बाई तुमचे? हा, के। त्याला बोलून घ्या। हाव नी। का कच? हा, माटी माटीन किंमत मोठ छ। हाव नी। माटीन किंमत मोठ छ। मोठ छ। हावा। अब आती नीलाबाईन तम फोन करो। हाव नी। आती फोन करो। हाव नी। हमारो तो डिगुळेन कार्यक्रम छ। वा, वा, वा। मार भिया फोन उठावस। हाव नी, हाव नी, हाव नी। मस्त। आपण आती फोन, हेलो। हाव। जना वो हांगती हॅलो, हॅलो कच। हाव नी। हा? हा। कोण बोल रे छो? म डिगुळेती मारती पवार बोल रो छो। हा। हा, हमेन तारीख चावाळ ती। हा। बाईन पूछो करन कच काय? हा, के। आऊचू नी कच बादरू। उदे। येन सारी रात भर कान लगाडच न परबाती का, हॅलो। हा, हा। ATM M नाक। उदे। ATM M, parcel कर। हा। પછી एवढी ती चोरी करत, 100-200 रुपया। हा, हा। छुटे छुटाय माहिती करत रो चोरी। हा, हा, हा। हा? अरे माटीर किंमत। वा, वा, वा। माटीर किंमत माटीनच वच। हा। बाई मनक्या, हा। बाई मनक्या कदर कराचा, मने याडीच, मने भेनेच। हा, वा। पण या, हा। तमारे चूक छेनी मन बोलेन काच त मार सामू पार्ट जूच। हा, हा। म बदल करे आळो रू पार्ट। हा, हा। मार मने पार्ट बदल करे रे। वा, वा। म वाळो तो बाई, हा। आणि वन करे आळो तो म माटी। उदे, उदे। जना कळे आळे तो केर काई उकडे चोटी। हा, वा। पण ई चोटी उकडे सरी कोनी हुए, जर्जनच खेते बाकाले रे वेगो। हा, हा, हा। करन या, हमार मन काई, जत्रा केतो आहे। हमार काई चूक छे या, टेम्पो आणि मोटरसायकल धडक मारी जना हम उचेन जारे साहब। हा, वा। करन हा। भजनेर सारांश। वा, वा। टाइमेन बंधन छ। हा, हा। हा? हा, वा। ध्यान तोन करो रे विधि लागे। भजन काय केरो छ? ध्यान तोन करू रे विधि लखेवाळा। हा। पंढरपुरेमा ठाणो बंधायो। हा, हा। हा, चंद्रभागा रे तीरे उभो। ए? हा। बाई बापड़ी नामज मतलब नी तो भजनेर हेट उतार। बापरे। भजन बदल गया। और नामज लेर छेनी। हा। मर्दांगी जन भजन करेर छे। हा वा। और नाम मुंडे मतलब। हा वा। कोनी का? पार्ट माटीरो छे। पार्ट? माटीरो छे। माटीरो छे। हा वा। कारण वतरा बोलतानी कार्यक्रम थांबूचू।